संगवारी हो, मैं नेहा साहू आप जम्मो झन के स्वागत करत हौं छत्तीसगढ़ी हमर गोठ के ये भाग म। अउ आज जेकर बारे में हमन गोठ करे बर जात हन, वो आय यशस्वी पत्रकार, स्वतंत्रता सेनानी, राजनेता चंदूलाल चंद्राकर जी। बिना डरे पत्रकारिता, निष्पक्ष राजनीति ले न सिर्फ अपन पहचान बनाइस, बल्कि अपन मातृभूमि छत्तीसगढ़ ला सम्मान घलोक देवाइस। चंदूलाल चंद्राकर जी के जनम 1 जनवरी बछर 1921 म राजनांदगांव के अछोटी गांव म होय रिहिस। चंदूलाल चंद्राकर जी के प्राथमिक शिक्षा ह सिरसाकलां म होइस। वो ह विद्यार्थी जीवन म सिर्फ पढ़ाई लिखाई भर म नइ, बल्कि खेल कूद अउ सांस्कृतिक कार्यक्रम म घलोक आघू रहय। वो ह मैट्रिक के परीक्षा ला नागपुर ले अउ बीए के परीक्षा ला रॉबर्टसन कॉलेज जबलपुर ले पास करिस। उन ह पढ़ते पढ़त राष्ट्र आंदोलन म जुड़ गिन अउ बछर 1942 म उन ला भारत छोड़ो आंदोलन म भाग लेके सेती गिरफ्तार कर ले गे रिहिस अउ परीक्षा के बेरा म उन ला छोड़ दे गिस। अपन पढ़ाई ला पूरा करके चंद्राकर जी ह बनारस चल दिन अउ उहाँ उन ह दैनिक आज के बुता करे बर लगिन। बछर 1945 म उन ह आर्यव्रत के संवाददाता बनिन। कांग्रेस के मुंबई अधिवेशन के प्रभावशाली खबर बर महात्मा गांधी जी ह चंद्राकर जी के बिकट प्रशंसा करिन। हिंदुस्तान टाइम्स के संपादक देवदास गांधी जी ह अपन पिता महात्मा गांधी जी के आदेश म चंदूलाल चंद्राकर जी ला अपन अखबार म बुता करे बर निवेदन करिन। बछर 1945 के बाद चंद्राकर जी ह महात्मा गांधी जी के सब्बो बड़े कार्यक्रम के रिपोर्टिंग करिन। चंद्राकर जी ह महात्मा गांधी जी के प्रिय व्यक्ति मन में एक रिहिन। बछर 1946 म उन ह हिंदुस्तान टाइम्स के सहायक संपादक अउ फिर बाद म सिटी रिपोर्टर के संपादक बनिन। उन ह बछर 1964 ले बछर 1980 तक प्रमुख संपादक के रूप म बुता करिन। छत्तीसगढ़ ले राष्ट्रीय समाचार पत्र के संपादक के पद म पहुंचइया उन ह पहिली व्यक्ति रिहिन अउ महात्मा गांधी हत्याकांड मुकदमा के विशेष संवाददाता रिहिन। लड़ाई के जगह ले उन ह बिना डरे समाचार घलोक भेजत रिहिन। उन ह 10 ओलंपिक अउ नौ एशियन खेल के घलोक रिपोर्टिंग करिन। चंदूलाल चंद्राकर जी विधान निर्मात्री सभा, ताशकंद में भारत पाक शिखर वार्ता, पंडित जवाहरलाल नेहरू, लाल बहादुर शास्त्री, श्रीमती इंदिरा गांधी जी अउ मोरारजी देसाई के विदेश यात्रा, कांग्रेस के अधिवेशन, महासमिति के बैठक के रिपोर्टिंग, भारत अउ विश्व के आर्थिक अउ राजनीतिक संबंधित सैकड़ों लेख लिख के पत्रकारिता जगत म बिकट नाव कमाइस। चंदूलाल चंद्राकर जी ह तीन बार पेरिस एसोसिएशन ऑफ इंडिया के अध्यक्ष बनिन। एक पत्रकार के रूप म उन ह अब्बड़ अकन देश के यात्रा करिन हे। कई बार उन ह जोखिम भरे यात्रा करिन, ताकि पाठक मन करा सही जानकारी पहुंचे। बछर 1970 म चंदूलाल चंद्राकर जी दुर्ग लोकसभा क्षेत्र के उपचुनाव जीत के पहिली बार सांसद बनिन। उन ह लोकसभा बर पांच बार निर्वाचित होइस। नागरिक उड्डयन, पर्यटन, कृषि अउ ग्रामीण विकास जइसे महत्वपूर्ण विभाग के मंत्री के दायित्व ला संभालत छत्तीसगढ़ अउ देश के सेवा करिन। उन ह अखिल भारतीय कांग्रेस समिति के अध्यक्ष रिहिन। उन ह बछर 1992 म छत्तीसगढ़ राज्य निर्माण सर्वदलीय मंच के गठन करिन अउ एकर अध्यक्ष के रूप म उन ह राज्य निर्माण आंदोलन ला नवा दिशा दीस। उन ह बछर 1993 म कांग्रेस के चुनावी घोषणा पत्र म छत्तीसगढ़ राज्य निर्माण ला प्राथमिकता दीन। चंदूलाल चंद्राकर जी करा दुनिया भर के पुस्तक अउ ऑडियो वीडियो फिल्म के कीमती संग्रह रिहिस हे। अपन निर्भीक लेखनी अउ ज्वलंत मुद्दा उठाए म बहस के जगह बनइया पत्रकार मन में उंकर सम्मानजनक स्थान रिहिस हे। चंदूलाल चंद्राकर जी ह 75 बछर के उमर म भी सरलग 18 घंटा काम करत रहिन हे। अपन गांव तीर के गांव कोलियापुरी ले एक स्तरीय समाचार पत्र निकाले बर चाहत रिहिस हे। उन ह एकर तैयारी करेच रिहिन हे कि 2 फरवरी बछर 1995 के ओकर देहांत हो गिस। अपन निर्भीक पत्रकारिता ले छत्तीसगढ़ के नांव ला देश म रोशन करइया ये महान व्यक्तित्व ले नया पीढ़ी ला प्रेरणा मिलही। छत्तीसगढ़ सरकार ह ओकर सुरता म पत्रकारिता के क्षेत्र म बढ़िया बुता करे बर चंदूलाल चंद्राकर स्मृति पत्रकारिता पुरस्कार स्थापित करे हावे। ओकर नांव ले भिलाई म एक ठन अस्पताल घलोक बने हावे। हमन बहुत-बहुत आभारी हन डॉक्टर प्रदीप शर्मा जी के, जेकर लेख ले ये भाग ला लेके आए हन। जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 57 म आप जम्मो झन मन ले एक ठन सवाल पूछे गे रिहिस हे, जेकर हमर करा बिकट अकन जवाब आए हे। अउ आप जम्मो कमेंट करइया मन के नाव ला हमन लकी ड्रा म शामिल करेन। अउ लकी ड्रा के माध्यम ले एक ठन नाव निकलिस हे, अउ वो नाव हे पप्पू साहू जी। पप्पू साहू जी, बहुत बहुत बधाई आप ला। अउ संगवारी हो, आज के हमर सवाल हे कि चंदूलाल चंद्राकर जी के जन्म कब अउ कहाँ होए रिहिस हे? आप मन अपन जवाब ला कमेंट करके दे सकत हव। देखत रहो हमर गोठ, काबर कि ये फकत मनोरंजन भर नो हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन अइसने भाग लेके अउ आबो। आज बर इतकेच, हमला देवो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।